जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं रामेश्वरी बघेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म किहीन कि जी20 शिखर सम्मेलन के दौरान घोषित भारत मध्य पूर्व यूरोप आर्थिक गलियारा अवइया सैकड़ों बछर बर विश्व व्यापार के आधार बनही। सांसद राहुल गांधी काली बिलासपुर के परसदा गांव म आवास न्याय सम्मेलन म छत्तीसगढ़ ग्रामीण आवास न्याय योजना के शुभारंभ करही। ये मौका म छत्तीसगढ़ ग्रामीण आवास न्याय योजना अउ प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के 1,30,000 हितग्राही मन ला 25-25 हजार रूपिया के पहली किस्त जारी करही। भारत म स्वतंत्रता के लड़ाई म शहीद होए गुमनाम नायक अउ शहीद मन ला श्रद्धांजलि दे बर राज्य के सबो स्कूल म वीर गाथा अउ मेरी माटी मेरा देश ले जुड़े आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जाही। भारतीय जनता पार्टी के दंतेवाड़ा ले शुरू पहली परिवर्तन यात्रा आज रायपुर जिला के आरंग होवत महासमुंद पहुंचिस अउ जशपुर ले शुरू दूसरइया परिवर्तन यात्रा जैजैपुर पहुंचिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज सुकमा जिला के छिंदगढ़ म आयोजित कार्यक्रम म शामिल होइन, जिहां 273 करोड़ रूपिया के 137 विकास कारज के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। जनजातीय सुरक्षा मंच के रायपुर म होए केंद्रीय बैठका म मूल धर्म, संस्कृति अउ परंपरा ल छोड़ चुके लोगन ल जनजातीय सूची ले बाहिर करे के मांग करे गीस। छत्तीसगढ़ राजभाषा आयोग के डहर ले रायपुर म दू दिवसीय सातवां प्रांतीय सम्मेलन के आयोजन करे गीस। अंबिकापुर म चार दिवसीय राज्य स्तरीय शाला खेल प्रतियोगिता के आयोजन करे जावत हे, जिहां पांचों संभाग के खिलाड़ी शामिल होवत हें। अउ अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के दंतेवाड़ा, सुकमा अउ बीजापुर जिला के एक दू जगह म मध्यम ले भारी बरसा अउ गाज गिरे के चेतावनी दे गे हे। त ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।